Bismillahirrahmanirrahim. In today's lecture, we will learn about adverb and its types. In lecture में असां adverb जे types जे बारे में पढ़ंदासीं ऐं असां इहो बि सिखंदासीं त कंहिं बि सेंटेंस में adverb खे कीअं आइडेंटिफाई कजे त ही word adverb आहे या न. So let's start our today's lecture. Be with us. First of all, adverb आहे छा? Definition simple आहे adverb जी. The word used to add something to the meaning of a verb, an adjective and an adverb. Adverb जो कमु हूंदो आहे त adverb असां इस्तेमालु कंदा आहियूं कंहिं बि verb, adjective या पंहिंजो पाण मतिलबु पंहिंजे पाण ई adverb जे बारे में वधीक ॿुधाईंदो आहे, उन जी मीनिंग में इज़ाफ़ो कंदो आहे. हाणे कीअं हिकु एडवर्ब वर्ब जी एडजेक्टिव जी ऐं पंहिंजे एडवर्ब जी मीनिंग में इज़ाफ़ो कंदो आहे. अचो त एग्ज़ाम्पल में ॾिसूं. स्लोली, नाइसली, केयरफुली, ईज़ीली, टुडे, टुमारो, हेयर, देयर, yesterday, फास्ट, इन द मॉर्निंग, इन द इवनिंग, इहे सभई एडवर्ब्स आहिनि, एडवर्ब जे एग्ज़ाम्पल आहिनि. ही वर्कड द सम क्विकली. वर्क द सम मतिलबु हिसाबु करे ॾियणु. हाणे हू जल्दी में हिसाबु करे वियो. हाणे इन सेंटेंस में क्विकली एडवर्ब आहे. हाणे इन क्विकलीअ हिन वर्ब जी मीनिंग में इज़ाफ़ो कयो, मतिलबु हुन हिसाबु कयो कहिड़े तरीक़े सां ऐं कीअं हिसाबु कयईं क्विकली. त इन हिते जेको एडवर्ब क्विकली आहे इन वर्ब जी मीनिंग में इज़ाफ़ो कयो आहे ऐं वर्कड जेको आहे उहो वर्ब आहे. दिस फ्लावर इज़ वेरी ब्यूटीफुल. हाणे इन में ब्यूटीफुल एडजेक्टिव आहे ऐं हीउ जेको वेरी आहे उहो एडवर्ब आहे. हाणे इन वेरीअ हिन एडजेक्टिव जे मीनिंग में इज़ाफ़ो करे छॾियो त ब्यूटीफुल आहे ऐं पोइ वरी तमामु ख़ूबसूरत आहे, मतिलबु ख़ूबसूरत थियो एडजेक्टिव. हाणे तमामु जेको थियो उहो थियो एडवर्ब. शी प्रोनाउंस द वर्ड क्वाइट करेक्टली. ऐं क्वाइट एडवर्ब आहे, करेक्टली एडवर्ब आहे. हाणे जेको एडवर्ब जे बारे में थो वधीक ॿुधाए त हिते बि असां चवंदासीं त एडवर्ब जो इहो कमु आहे त एडवर्ब जे बारे में बि वधीक ॿुधाए सघे थो. त करेक्टली एडवर्ब आहे, उन जे बारे में वरी जंहिं वधीक ॿुधायो, उन जे बारे में उन जी मीनिंग में इज़ाफ़ो कयो, उहो बि एडवर्ब आहे. त असांखे छा ख़बर पई त एडवर्ब वर्ब जे बारे में बि वधीक ॿुधाईंदो आहे, एडजेक्टिव जे बारे में बि वधीक ॿुधाईंदो आहे ऐं पंहिंजो पाण एडवर्ब जे बारे में बि वधीक ॿुधाईंदो आहे, वधीक इंफॉर्मेशन ॾींदो आहे. इन खे असां एडवर्ब चवंदा आहियूं. An adverb shows how often, how much, how far, when and where. असांखे कीअं ख़बर पए त कंहिं सेंटेंस में कहिड़ो वर्ड एडवर्ब आहे या न, त असां उन में ही क्वेश्चन्स पुछंदासीं. जेकॾहिं असांखे उन्हनि जा आंसर मिलनि था त मतिलबु उन में उहो एडवर्ब आहे, जेकॾहिं न त पोइ एडवर्ब उहो न आहे. जीअं हाउ ऑफन आहे, हाउ आहे, हाउ मच आहे, इहे माना कंहिं बि सेंटेंस में इन्हनि जा अगरि असांखे आंसर मिलनि था त उहे एडवर्ब्स आहिनि. फॉर एग्ज़ाम्पल, ही वर्क्स स्लोली. हाउ डज़ ही वर्क? हाउ जो आंसर असांखे मिले थो स्लोली, मतिलबु हू कमु आहिस्ते थो करे. कीअं थो कमु करे? जवाबु मिलंदो आहिस्ते. द मैंगो इज़ वेरी स्वीट. क्वेश्चन पुछोसि, टू वॉट एक्सटेंट इज़ द मैंगो वेरी स्वीट? इज़ द मैंगो स्वीट? अंब केतिरे हद ताईं मिठो आहे? चवंदासीं तमामु मिठो आहे. यानी की तमामु जेको आहे इहो एडवर्ब ऑफ क्वांटिटी आहे, यानी की असांखे ॿुधाए थो त केतिरे एक्सटेंट ताईं, केतिरी हद ताईं उहो मिठो आहे. ही विल कम इन द मॉर्निंग. वेन विल ही कम? जवाबु असांखे मिलंदो इन द मॉर्निंग. त जॾहिं असांखे वेन जो, वाई जो, वेयर, हाउ ऑफन, टू वॉट एक्सटेंट इन्हनि जा आंसर्स ॾिए थो त उहो वर्ड एडवर्ब हूंदो. असां ईअं आइडेंटिफाई करे सघूं था कंहिं बि एडवर्ब खे. देयर आर 4 मेन टाइप्स ऑफ एडवर्ब्स. ॿिया केतिरा ई टाइप्स आहिनि, पर मेन टाइप्स ही 4 अथसि. एडवर्ब ऑफ मैनर, एडवर्ब ऑफ प्लेस, एडवर्ब ऑफ टाइम एंड एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी. एडवर्ब ऑफ मैनर असांखे ॿुधाईंदो आहे त कोई कमु कीअं पियो थिए, हाउ. एडवर्ब ऑफ प्लेस असांखे उन कम जो जेको आहे उन कम जी जॻह ॾसींदो आहे, माना वेयर. एडवर्ब ऑफ टाइम असांखे ॿुधाईंदो आहे त को कमु कहिड़े टाइम ते थिए पियो. ऐं फ्रीक्वेंसी ॿुधाईंदो आहे त केतिरे वक़्त खां पोइ उहो कमु थिए थो. ऐं हाउ ऑफन इन खे चवंदासीं. एडवर्ब ऑफ टाइम. सो दिस एडवर्ब शोज़ वेन द एक्शन इज़ टेकिंग प्लेस.
कम कहिड़े टाइम ते थी रहियो आहे. फॉर एग्जांपल आई हैव हर्ड दिस बिफोर. हाणे द गेस्ट्स अराइव्ड लेट. हिते लेट एडवर्ब आहे छाकाणि त हिते असांखे टाइम ॿुधाए पियो कहिड़े टाइम ते पहुता, देरि सां पहुता. कॾहिं पहुता, देरि सां पहुता, ईअं चई सघूं था. ही कॉल्ड हेयर अ फ्यू मिनट्स अगो. अ फ्यू मिनट्स अगो टाइम थो ॾेखारे, इहो बि एडवर्ब आहे. yesterday एडवर्ब आहे. हिते वेस्टेड टाइम नेवर रिटर्न्स, नेवर एडवर्ब आहे. एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी शोज़ हाउ ऑफन समथिंग इज़ डन. केतिरे वक़्त खां पोइ, माना फ्रीक्वेंसी थो असांखे ॾसे त केतिरे वक़्त खां पोइ का शइ थिए थी. फॉर एग्ज़ाम्पल आई हैव टोल्ड यू ट्वाइस. मां तव्हांखे 2 दफ़ा ॿुधायो आहे. त हाणे 2 दफ़ा यानी कि ट्वाइस एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी थियो. वंस, ट्वाइस, ऑफन, सेल्डम, इहे एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी आहिनि. ही ऑफन मेक्स मिस्टेक्स, ही सेल्डम कम्स हेयर, इहे एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी आहिनि. पर एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी में इहो यादि करे छॾिणो आहे त जेकी ऑफन, सेल्डम, ऑलवेज, यूजुअली, नेवर, इहे एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसीज़ हमेशह सब्जेक्ट खां बाद में लॻंदा. इन जी प्लेस सब्जेक्ट खां पोइ आहे. इन खां अलावा ॿिए कंहिं जॻह ते अगरि असां हुनखे यूज़ कंदासीं त उहो ग़लति थींदो सेंटेंस. द टीचर कॉल्ड अगेन. अगेन एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी आहे. ही ऑलवेज ट्राइज टू डू हिज बेस्ट. ही फ्रीक्वेंटली कम्स हेयर विदाउट इन्विटेशन. त फ्रीक्वेंटली बि एडवर्ब ऑफ फ्रीक्वेंसी थींदो. एडवर्ब ऑफ प्लेस असांखे ॿुधाईंदो आहे त को कमु कहिड़े टाइम ते थिए थो. मीन्स एडवर्ब ऑफ प्लेस असांखे ॿुधाईंदो को कमु कहिड़ी जॻह ते थिए थो. मीन्स प्लेस, वेयर असांखे जवाबु ॾींदो, वेयर जो. प्लीज़ कम हेयर. हेयर हिते प्लेस थो शो करे, जॻह थो ॾेखारे, त इन करे इहो एडवर्ब ऑफ प्लेस आहे. डोंट गो आउटसाइड, प्लेस आहे, प्लेस थो शो करे. डोंट गो देयर, ही फॉलोज़ मी एवरीवेयर. हाणे इहे एवरीवेयर, हेयर, देयर, इहे एडवर्ब ऑफ प्लेस चवराइबा. हाणे हिन एक्सरसाइज़ में अंडरलाइन करणा आहिनि असांखे एडवर्ब्स. हाणे एडवर्ब्स कहिड़ा आहिनि हिन में. माई ब्रदर इज़ आउट. आउट एडवर्ब आहे छाकाणि त इहो प्लेस थो ॾसे, जॻह. कम इन, इन हिते एडवर्ब आहे. हाणे तव्हां सोचींदा हूंदव त इन त प्रीपोज़िशन हूंदो आहे, पोइ एडवर्ब कीअं थियो. त हाणे हिन में तव्हांखे इहो नोट करे छॾणी आहे ॻाल्हि त जेकॾहिं वर्ब आहे ऐं वर्ब खां बसि पोइ डायरेक्ट ई को बि वर्ड ईअं अची थो वञे जीअं इन, ऑन, अप, अवे या बिफोर, वर्ब खां बाद में था अचनि ऐं अॻियां को बि हुननि जो ऑब्जेक्ट ऑफ द प्रीपोज़िशन न आहे, ऑब्जेक्ट ॿियो को न अथनि, त पोइ उहे एडवर्ब थी वेंदा. फॉर एग्ज़ाम्पल हिते अगरि ईअं हुजे हा कम इन द रूम, रूम ऑब्जेक्ट ऑफ द प्रीपोज़िशन थी वियो त पोइ इन प्रीपोज़िशन हुजे हा. पर हिते को बि ऑब्जेक्ट अॻियां यूज़ न थियल, इन जो मतिलबु आहे त इन हिते एडवर्ब आहे. वॉक बैकवर्ड, बैकवर्ड एडवर्ब आहे. ही लुक्ड अप, अप बि एडवर्ब आहे. द हॉर्स गैलप्ड अवे, गैलप अवे मतिलबु तकिड़ो भॼी वञणु, जल्दी भॼी वञणु, ईअं डप मां भॼी वञणु. अवे हिते एडवर्ब आहे. एडवर्ब ऑफ मेनर असांखे ॿुधाईंदो आहे त को कमु कहिड़े तरीक़े सां ऐं कहिड़े सलीक़े सां थो थिए. हाउ और इन वॉट मेनर द वर्क इज़ डन. ब्रेवली, हार्ड, क्लियरली, वेल, सो, इहे एडवर्ब ऑफ मेनर आहिनि. अक्सर करे जेके एल वाई वारा एडवर्ब्स आहिनि उहे एडवर्ब ऑफ मेनर हूंदा आहिनि, जीअं नाइसली, क्विकली, ब्यूटीफुली, स्लोली, केयरफुली. एडवर्ब ऑफ डिग्री या एडवर्ब ऑफ क्वांटिटी बि असां हिनखे चवंदा आहियूं. उहो एडवर्ब आहे जेको ॿुधाईंदो आहे त हाउ मच आर टू इन वॉट डिग्री आर टू वॉट द वर्क इज़ डन. असां ईअं जीअं चयूं डिग्री शो करे थो, मतिलबु केतिरे हद ताईं उहो कमु थियो आहे. ही वॉज़ टू केयरलेस, हू तमामु लापरवाह हुयो. मीन्स इहा हिकिड़ी ॿुधाए थो त डिग्री थो ॿुधाए, क्वांटिटी थो ॿुधाए त हू घटि न तमामु लापरवाह हुयो. एनी बेटर, एनी बि एडवर्ब आहे. almost मीन्स तक़रीबन, these mangoes are almost ripe, ही अंब तक़रीबन पची विया आहिनि. fully मुकमिल तरह सां. quiet तमामु, very मीन्स तमामु, इहे एडवर्ब ऑफ डिग्री आहिनि. अंडरलाइन द एडवर्ब ऑफ डिग्री और एडवर्ब ऑफ क्वांटिटी. हाणे हिन सेंटेंसिस में एडवर्ब ऑफ डिग्री ऐं एडवर्ब ऑफ क्वांटिटी कहिड़ा आहिनि. आई एम रादर बिज़ी, रादर एडवर्ब ऑफ क्वांटिटी आहे. ही इज़ गुड इनफ फॉर माई पर्पज़, इनफ एडवर्ब ऑफ डिग्री. आई एम सो ग्लेड, सो जी माना साॻी आहे वेरी, त वेरी एडवर्ब ऑफ क्वांटिटी आहे.
यू आर पार्टली राइट, पार्टली मतलब कुछ, थोड़ो, थोड़ो एडवर्ब ऑफ डिग्री। यू आर ऑल टुगेदर मिस्टेकन, यो भी एडवर्ब आहे। शी सिंग्स प्रिटी वेल, प्रिटी एडवर्ब ऑफ डिग्री। प्रिटी एडजेक्टिव भी हूंदो आहे ऐं एडवर्ब बि आहे। जेकॾहिं अॻियां नाउन अची थो वञेसि त उहो एडजेक्टिव थी वेंदो प्रिटी, जेकॾहिं न त पोइ उहो एडवर्ब थी वेंदो। एडवर्ब ऑफ अफर्मेशन और नेगेशन, अफर्मेशन ऐं नेगेशन वारा जेके बि एडवर्ब्स हूंदा आहिनि, जीअं येस, नो, ये एडवर्ब्स आहिनि। श्योरली, यू आर मिस्टेकन, श्योरली अफर्मेशन थो ॾसे। ही सर्टेनली वेंट, इहो बि अफर्मेशन ॾसे थो, त इहे एडवर्ब्स थी विया। एडवर्ब्स ऑफ रीज़न, सबब ॿुधाइनि जेके। ही इज़ हैंस अनएबल टू रिफ्यूट द चार्ज, हैंस, देयरफॉर, इहे एडवर्ब्स ऑफ रीज़न थी वेंदा। नोट, सम ऑफ द अबव एडवर्ब्स में बिलोंग टू मोर देन वन क्लास। कुछ एडवर्ब अहिड़ा आहिनि जेकी एडवर्ब ऑफ मैनर बि थी सघे थो, साॻियो ई वर्ड त एडवर्ब ऑफ डिग्री बि थी सघे थो। जेकॾहिं साॻियो ई वर्ड एडवर्ब ऑफ प्लेस आहे त एडवर्ब ऑफ डिग्री बि थी सघे थो, त इन में असांखे कंफ्यूज़ न आहे थियणो। फॉर एग्ज़ाम्पल, शी सिंग्स डिलाइटली, डिलाइटली एडवर्ब ऑफ मैनर आहे, पर द वेदर इज़ डिलाइटली कूल, त हिते डिलाइटफुली जेको आहे एडवर्ब ऑफ डिग्री थी वेंदो। ही कुझु वर्ड्स आहिनि जेकी एडजेक्टिव बि थी सघनि था ऐं एडवर्ब बि थी सघनि था, ऐं पोइ असां इहो सिखंदासीं त इन्हनि खे कीअं आइडेंटिफाई कजे त इहो एडवर्ब थींदो इन सेंटेंस में या एडजेक्टिव। त इन जी सिंपल जेका हिंट आहे इहा आहे त एडजेक्टिव हमेशह पाण सां नाउन खणंदो। सो लाउड वाइस, हिते लाउड एडजेक्टिव आहे छाकाणि त वाइस नाउन आहे। ही इज़ फास्ट बॉलर, हाणे फास्ट हिते एडजेक्टिव आहे छाकाणि त बॉलर नाउन आहे। ही लिव्स इन द नेक्स्ट हाउस, नेक्स्ट एडजेक्टिव आहे छाकाणि त हिन अॻियां नाउन खयो आहे। हाणे एडवर्ब में नाउन अॻियां यूज़ न थियल हूंदो। फॉर एग्ज़ाम्पल, डोंट टॉक सो लाउड, हाणे लाउड एडवर्ब आहे छाकाणि त अॻियां को बि हिनजी नाउन न आहे ॾिनल। ही कैन बॉल फास्ट, फास्ट एडवर्ब आहे। व्हेन आई नेक्स्ट सी हिम, नेक्स्ट हिते एडवर्ब आहे। साॻी तरीक़े सां, दिस इज़ अ हार्ड सम, हार्ड एडजेक्टिव आहे छाकाणि त अॻियां नाउन आयो अथसि। अर्ली, अर्ली एडजेक्टिव आहे छाकाणि त अॻियां नाउन आहे। शी इज़ एन अर्ली राइज़र, अर्ली राइज़र में राइज़र नाउन आहे त अर्ली जेको आहे उहो एडजेक्टिव थी वियो, पर हिननि सेंटेंसिस में हिननि सां नाउन यूज़ न आहे थियल, तंहिंजे करे इहे एडवर्ब्स थी विया। सो ही हुयो असांजो अॼु जो लेक्चर एडवर्ब्स जे बारे में। उमेद त तव्हांखे कुझु ॻाल्हियूं सम्झ में अची वियूं हूंदियूं, पर अगरि कोई बि क्वेश्चन आहे त तव्हां कमेंट्स में असांखे पुछी सघो था। थैंक यू वेरी मच, सी यू इन द नेक्स्ट वीडियो।